पगड़ी बांध करके स्वागत धीरू भगत जी व नरवेश प्रधान जी ने किया है। तालियां बजा के स्वागत करो जी। और भाई बबली बैसला जी और सुग्रीम बैसला जी ने फरमाइश की है कि राजबाला और सुरेश गोला से एक बढ़िया बात सुनाई जाए। तो अब आपके सामने हमारे ग्रुप की सुप्रसिद्ध कलाकार राजबाला बहादुरगढ़ और सुरेश चंद गोला पलवल एक गाना लेकर गा रहे हैं। ताली बजाओ भाई। अरे भागवान, सुणे है के? हाँ, सुन रही हूँ। अरे आज तो कुछ गुस्से में बोले हैं, कोई घर में बात होगी दिखे। बात घर में ना होई। और के हो गया? मैं आज घैंगोला तै आई हूँ सरपंच के घर से। फिर के हो गया? सरपंच के घरवाली को देखा। के देखा, के था उसके? सरपंच के घरवाली टूमां ते बिल्कुल लथपथ हो रही। अच्छा। सरपंच ने इतनी टूम घड़वा रखी उसकी। कितनी? कि पूछे मत। फिर बात इसी है कि मेरी भी टूम घड़वा दे। अरे बावली, पागल ना होया करें, देख महंगाई का वक्त है। मन्ने तेरी महंगाई तै कोई मतलब ना है। सरपंच भी तो हारमोनियम ही बजावे है, उसने कितनी टूम घड़वा रखी बहू की अपनी की। देख, सरपंच तो मोटा कमावे और मोटी सरपंचनी खावे। तो उसकी गेल हम भी तो कमावे हैं। देख, किसी ने कहा, मेरी बात सुन। क्या कहा? कि चिरागे मोहब्बत जला कर तो देखो। अच्छा। कि चिरागे मोहब्बत जला कर तो देखो, दिल से दिल को लगा कर तो देखो। मैंने ना लगाया। मिलेगी हर तरह की तसल्ली, ये वादा है मेरा। ना, ना, ना। मिलेगी तुझे हर तरह की तसल्ली, ये वादा है मेरा। एक बार मेरे पहलू में आकर तो देखो। और कुछ कहना चाहती है? मुझे तेरे पहलू वहलू में कहीं नहीं आना, मेरी बात सुन ले बस। देख, पतिव्रता औरत का श्रृंगार उसका पति होता है। कुछ कहना चाहती है तो कह दे। बिल्कुल कहना चाहूँ, सुन ले। सुना दे। हो टूम मेरी घड़वा दे पिया। अरे मक्के किसी के बहकावे में आगी दिखे आज तो। हो टूम मेरी घड़वा दे पिया, हो टूम मेरी घड़वा दे पिया। ए, महंगाई का समय, खोपड़ा क्यों मेरा खा लिया। हो टूम मेरी घड़वा दे पिया, हो टूम मेरी घड़वा दे पिया। ए, महंगाई का समय, खोपड़ा क्यों मेरा अतिथि सुग्रीम बैसला, पावर जोन पलवल, 7100 रुपए और बबली बैसला 15,000 रुपए इनाम देते हैं। बार बार धन्यवाद करते हैं। मैं न्यू कहूँ, मेरी बात सुन ले। सुना दे। दिन रात तेरी बराबर कमाती रहूं हूँ। फिर के हो गया, मैं भी तेरे बराबर कमाऊं। के हो गया? हाँ। बात इसी है। हाँ। अगर जे टूम ना घड़ाई ना, अच्छा। या तो जहर खा के मर जाऊंगी, अच्छा। या फांसी खा के मर जाऊंगी। अरे भागवान, ऐसा क्यों करे? देखो, जो मैंने तेरी ये सारी टूम घड़ा दी ना, तो देख कल्ली घर में डाका डल जाएगा। मन्ने ना पता। हाँ। मेरी बात सुन ले। देख, मैं सरपंचनी की तरह तुझे बाजार की टूम ल्या दूंगा। ये सरपंच की ओरिजिनल टूम ना, कहीं बहकावे में आ रही हो। हाँ। दिन और रात, ओए होए। दिन और रात कमाती रहती साजन तेरे साथ में, मेरी टूम घड़ाने से के फर्क पड़े से बात में। और क्या? अब के टूम घड़ाई ना ते आग लगा लूं गात में, अब के टूम घड़ाई ना ते आग लगा लूं गात में। देख, ऐसी बात मत करे, इस बात ने सुन के मेरा भी जिया सा घबरावे। अच्छा। वे मेरी बात सुन, जो भले घरों की औरत होती है ना, हाँ। उनका कुछ फर्ज होता है, मेरी बात सुन ले। सुना दे। तेरी भले घरां की ओछी नारी बात ना बनाया करते, मेहनत की कमाई ने बेकार ना बहाया करते। देश में उजागर हो जा, बच्चों ने पढ़ाया करते। देश में उजागर हो जा, बच्चों ने पढ़ाया करते। ओ के झुमकी ला दे ने पिया, हाँ, के झुमकी।